अस्सलाम वालेकुम साथियों, आज का हमारा लेसन नंबर छठा है, जिसमें हम पहले इसको हिज्जे में पढ़ेंगे, बाद में इसको रवानगी से पढ़ेंगे। ये हमने सिंध टेक्स्ट बोर्ड बुक का किताब लिया हुआ है, सिंधी पहली जमात का। उम्मीद है आपको ये समझ में आएगा। सीन ज़बर स, बे ज़बर ब, का पेशो को सबक, छे ज़बर छ, हे वानो न हो छहों, सबक छहों, बेवा पेशा बू, टे ज़बर ट बूट, हये ज़रा ही, बेवा पेशा बू, टे ज़बर ट बूट, अलिफ मद आ, हे ज़ेर हे, नून ज़ेर ने आहिनि, बूट ही बूट आहिनि। सादवा पेशा सू, फे ज़बर फ, सूफ़, हये ज़रा ही, सादवा पेशा सू, फे ज़बर फ, सूफ़, अलिफ मद आ, हे ज़ेर हे, नून ज़ेर ने आहिनि, सूफ़ ही सूफ़ आहिनि। तेवा पेशा तू, ते ज़बर त तूत, हये ज़रा ही, तेवा पेशा तू, ते ज़बर त तूत, अलिफ मद आ, हे ज़ेर हे, नून ज़ेर ने आहिनि, तूत ही तूत आहिनि। ॾाल पेशो ॾु, खे ज़बर ख ॾुख, सीन पेशो सु, खे ज़बर ख सुख, साद अलिफ सा, फे पेशो बो साफ़, बेवा पेशा बू, टये ज़रा टी बूटी, काफ़ा पेशा कू, काफ़ ज़बर क कूक, सीनवा पेशा सू, टे ज़बर ट सूट। उम्मीद है ये आपको लेसन समझ में आया होगा। मज़ीद ऐसी वीडियो देखने के लिए हमारा यूट्यूब चैनल सब्सक्राइब करें, the Sindhi teacher.